जोकर आवता। गिन के इंतजार। अरे ठीक है तो कहा था रे जोकर है। 1 2 3 7 8 9 10 11 12 13 तेरा करूं तेरा करूं गिन के इंतजार। आजा पिया आई बाहर। हमने के रास्ता में रोड़ा रोड़ा इत बहुत बड़ा ना इंसाफी बा। हाँ ये तो बढ़ले बा। भैया बोला उड़ा दो का चीज गाड़ी उड़ा दी उड़ा दो उड़ा दी उड़ा दो। तला उड़ा देता नी। अरे बाप रे भैंस पानी में। मरबो लोग का हो। अच्छा तो टकरा गोइल टकरा गई। तो आगे का करे के विचार बा। ओ पर आवे के विचार बा। तो एह पर आके कहाँ जाए के विचार बा। यही गांव में जाए के विचार बा। तो ई गांव में आके कहाँ जाए के विचार बा। दद्दू के घर में जाए के विचार बा। दद्दू अरे दद्दू तो हम ही हैं। हाँ दद्दू तू हवा। हाँ भैया दद्दू ये हवन। तू दद्दू हवा तो तोरा घर में रहे के विचार बा। हमारे घर में रहे के विचार बा। तो यह पर आ जा। कैसे? अरे हई से धर उड़ा के 1 2 3 जय श्री राम। जय श्री राम। ऐसे करे के बा। हमनियों क्यों का हो रहल बा यहाँ। पूछो ना ई हमार मेहमान लोग हो घरे ले जाता नहीं। ले जा पापी। हाँ हाँ चलल जाओ हो। तो चला लोग जा लोग। देखा कर तरी रे चल भाग यहाँ से। माय डियर बिजली तू कुछ ना बुझली। हई देखो केकरा के लेके आइल बानी। केकरा के लेके आइला हा? के है ई सब? ई हमारा प्रिय दोस्त के लइका ह लोग। अच्छा प्रणाम, प्रणाम। आवा लोगन। वाह ई संस्कार हाथना देर से कहाँ रहल ह। अरे तू तो बतवे में भुला दिला। अरे खुश रहो खुश रहो। था इसने हवन। चलो लोगन आवा। हाँ चलो चलो। प्रणाम। प्रणाम। अरे बाबा बड़ा आनंद में सुतल बड़ा। लोग कहेला कि धर्मात्मा पुण्यात्मा के सेवा केला से बड़ा पुण्य मिलेला। तो कहे ना हम कुछ पुण्य कमा ले। बिट्टू लाग जा सेवा में। आज से हम न कौनो औरत के संसर्ग में जाए न तारा के कौनो मर्द के संसर्ग में जाएंगे। अरे उदमा जितना के उठा के लावा तड़े रे। सुरभि के अरे ले चल ले चल। फोकट के दारू पी पी के हमार पूरा धंधा बर्बाद कर देला सन।
आज तोहनी के मुआ दे हराम के खा के आदत पड़ गई बा। सरकार का करता नहीं सरकार, ये अपने आदमी हो, मर जाही। रुक जाई सरकार, रुक जाई। बाबूजी के कृपा से ना, ई कबो ना हो सकेला। कौना के इतना हिम्मत भइल कि रामपुर के बाबूजी के इलाका में बाबूजी के आदमियन पे हाथ उठौलस। जौन भी भइल होके, बाकी कान खोल के सुन ला लो। फिर ऐसा ना होके के चाहिए, ना तो केहू के खैर नहीं खे। ये सब लोग जानेला हम बाबूजी है ई इलाका के बा। और बिट्टू तू एगो ईमानदार इंस्पेक्टर के बेटा हुआ। तू हमार प्रिय दोस्त रामाधार के बेटा हुआ। तू लोगन के बाबूजी के बाले बाड़ा कब्बो ना हो सकेला। हमार साम्राज्य कब्बो ना खत्म हो सकेला। मुनीब जी जी सरकार। पता ना बाबूजी आजकल बहुत टेंशन में रहता रन। हाँ यार, राम राम। पता ना आजकल सब कुछ गड़बड़े चल रहल बा। पापी। हाँ यार, सही कहले। कबो कुछ भी हो जाता, कबो कुछ भी हो जाता। ए माय डियर बिजली आ गई। चाय पिए लगन। चाची हर काम एकदम परफेक्ट टाइम पे करेली। काहे बाबूजी ना? हाँ वो। ए भाई, ये हमारा खातिर ठीक नहीं है। काहे? काहे कि दारू ना है। अच्छा, वो पगली के है? वो ऐसन काहे बड़ी? उनकर साथे का भइल? बतावा भाई बतावा। बहुत अच्छा लड़की रहली है, पटना में पढ़त रहली है, लेकिन बाबूजी के वजह से ओकरी हाल भइल बा। बाबूजी की वजह से? हाँ, बाबूजी के वजह से। वो ओकरा से बियाह करे के चाहत रहले, ना कैलस तो ओकरा बाप महतारी भाई के मार दिले। मार देलन? हाँ, ओकरा के ऐसन जिंदगी जिए के मजबूर कर दिले बा। सुरभि, ये अपना मौसी के लगे रामनगर में रहते रहे नो? हाँ, शुरुए से पढ़े खातिर अपना मौसी के साथ रहे। अरे बाबा, पता ना इनकरा से कौन ऐसा रिश्ता बा कि इनकरा देखते ही मिले खातिर मन बेहोल हो जाला। भगवान जानस कि कौन ऐसा रिश्ता बा। इनकरा से कौनो तो रिश्ता बा। बाबा, सदा खुश रह, आनंदित रह। भगवान सब ठीक करी है। साचो नु बाबा? हाँ हाँ, सब ठीक हुई। खुश रह। मुरा कुल के दीपक। टूटा डाल से ले गई पवन उड़ाए। पत्ता टूटा डाल से ले गई पवन
माटी कहे कुम्हार से। हे माई, हे माई, पता ना बिट्टू के का हाल बा, कैसन होई। मन बहुत बिहवल होता। रक्षा करिह, रक्षा करिह। एक दूजे से प्यार करते हैं इसीलिए। बिट्टू तोहर बहुत याद आवता, समझ में नहीं के आवत का करी। अरे पिंकी का करे तारू? बिट्टू के बहुत याद आवता का हो पिंकी, का बात बा? अरे अरे का भइल करा के? देख, दोनों टांग के बीच ऐसन दबाई कि जिंदगी भर ताली पीट पीट के सोहर गई बे। पूरा कुंडली रख ले बानी, कौना के कब और केकरा सतौले, कौना कौना मौगा के दलाली कैले, पूरा हिसाब बा। बाकी सिंह के दोबारा टच कैले के भी कोशिश कैले तो पूरी कुंडली पेपर में छप जाई, याद रखिए। अरे मार पकड़ा के, छोड़ बाबू, मार दे। चुप चुप, घबरा मत, न तो ये धंधा वाले के चक्कर में जिंदगी भर झाड़ू लगाओ के पड़ जाई। पहले ये बात का पता करा कि आखिर सिंह पर इतना मेहरबान काहे के बा। आयल समझ में? कितना अजीब बात बा यार, हमेशा साथ रहे वाला दोस्त उस समय साथ छोड़ देला जब सिंह भैया की गोली लगल। भाई एक चीज ना समझ में आवल कि कहीं अंडरवर्ल्ड